बोलना चाहत हस भाई? ये मन हमर हीरोइन। देख तो हीरोइन। हाय। और सेकंड नंबर के जो भी साथी मन भी ये साइड हावे। इतना पान नहीं निकल, इतना छुपी, इतना निकल, निकले के बाद तोला देखती बस। और तेरे डहान ले आके होते होत बे। चलो। बाद बोली जो बोल बोल। सुनने के लिए तैयार हूँ। क्या तू दे दो। क्या बेहतरीन, ऐसे आना चाहिए हर जगह की वीडियो में। सेट करवा रहा है ना चाचा, मैं इधर। हेमंत, चिपक तो पेड़ से, बाहर है, बाहर है, दोनों। पूरा दिन भर हो गए और दिन से आज शाम होने वाला है। सबसे पहली हरिश्चंद्र भाई से आप मन ला मिलाथन। ये हरे हमर हरिश्चंद्र भाई, जहाँ छिपली वाला। Word of mouth, can't put me down. I be getting loud, you can have it douse. Not what I'm about, have your fucking clout. It be raining now, I keep making sound. Go another round. रुक ना, मैं बाहर। और बाहर आ रे, बाहर आओ। और आ। हाँ, और बस पेड़ में ओद, ओद, ओद। मत ओद। हाँ। मार रहे। डामरा जे, ओ चाचा, ते निकल आओ। और कितना दूर ले, ते भी ओदना है ना तोला पेड़। कहाँ ओदबे? यहाँ पर। तो साइन, सिग्नेचर वो जगह, वही जगह रहना है और। यही पास ना? हाँ, तो वही ओदबे ना। चूड़ी तोरे खन। ये इतना काफी है। तो चूड़ी कहीं मन नहीं बताना है, मोला चुपचाप बोलना है। फोटो खींच सकता है रे। यार, वो दिखाए तो ना। सब खिंचाना है चारों तरफ से। हाँ, हमारा कैमरा रेडी है। रेडी? नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत है हमारे यूट्यूब चैनल मोर धरोहर में। आज पहली बार एल्बम शूटिंग करे ला हन, मोर धरोहर के चैनल के पूरा टीम आहे। और देख सकत हो साथी मन अपन तैयारी करत हे, साथ साथ जो गाना के शूटिंग है, हमर मुख्य किरदार हरिश्चंद्र भाई है, देव है और शिव, जो कि छिपली अपन मगरलोड ब्लॉक के ही हरे और बहुत सारा साथी मन आहे। और सेकंड नंबर के जो हमर हीरोइन है, ये मन चलत हे प्रैक्टिस एकर मन के, देख सकत हो। और ये सबसे पहले हमर हीरो, जे हा कोरियोग्राफिंग करत हे यहाँ से शिव भाई। कोरियोग्राफिंग करत हे यहाँ से शिव भाई घलो करत हे कोरियोग्राफिंग। तो इस प्रकार से होथे कोनो भी गाना के शूटिंग। तो सबसे पहले हमन आहन, पहली बार आहन शूटिंग में, और आप मन ला दिखाए के कोशिश करबो। जल्दी जल्दी एल्बम आही, एकर बारे में बताबो।